राम राम सा। एक गांव जठे एक नाम सूं पूरो इलाको कांप जावे। एक घर जांकी चौपाल सूं फैसले होया करता, पण एक फैसले ने पूरो घर तोड़ दियो। एक बाप जिणे जाता जाता एक बात समझाई कि जमीन माँ है, माँ कदे बंटे कोनी। पण सवाल ई है कि सै बात क्यों कोनी मानी गई? कि सत्ता, लालच अर अहंकार रिश्त्यां सूं बड़ो हो गयो? आज जठे ऊंट री बलबलाहट नहीं है, नी घोड़ी री टापा, औ बाखळ सूनी पड़ी है। इण सूनी बाखळ री पूरी कहाणी आज थे सुणोला। तो चलिए सुनते हैं आज की कहानी। रामसरो मोटो गांव। चौधरी रत्नाराम इलाके रो मोटो मिनख, मोटी गुवाड़ी रो धणी। रियासत रे बगत सूं मिल्योड़ी लंबरदारी। आजादी आई, लंबरदारी गई परी, पण लोग और सरकारी कारूंदा वांने लंबरदार साहब केवे। चौधरी कने मोकळी जमीन, ओई कोई 300 बीघा और तीन भाई। बिचले रो नांव हेतराम, जको खेती पाती री देखभाळ करे। छोटे भाई रो नांव साहेबराम, जको 10वीं जमात तांई पढ़ियोड़ो। राजनीति भी करे, सागे ही मंडी जाय ने खेती री निपज बेचणी और बठे सूं घर री जरूरत मुजब चीज बस्त खरीद ने ल्यावण रो काम ही करे। खेती रो घणकरो काम, पाळ, पाती, बीजणो, अनाज काढणो आद ट्रैक्टर सूं करे। पण चौधरी ने पुराणी रीत सारू मदवो ऊंट राखण रो घणो कोड। सर्दी रे टाइम में बाखळ में खड़ियो ऊंट बलबलावे और माकड़ी पीटे जद देखने चौधरी रो जी सोरो होय जावे। चौधरी सवारी करण खातर घोड़ी ही राखे। गांव गावतरो करने वो अपूठो आवतो तद भीमले रे ताल में पड़ती घोड़ी री टापां सूं ठा पड़ जावतो के चौधरी आवे है। वो कारूं कारिंदा रे भरोसे ऊंट घोड़ी नी छोड़तो। खुद नीरतो और आथण पौर रो पाणी पावण सारू जोहड़े ले जावतो। गांव री बहू बेटियां चौधरी रो घणो काण कायदो राखती। जद पाणी लावती बीनणियां साम्ही मिल जावती, तो वे आदर देवण खातर पीठ मोड़ ने ऊभी ढब जावती। चौधरी रे घरे दूध छाछ री कमी नी ही। तीन भैंस और पांच छह गायां नोहरे में हरदम बंधी रहती। दिन उगणे सूं पैली बिलोवणे री आवाज उगाड़ में दूर दूर तांई सुणीजती। भाख फाटता रे सागे गांव री लुगायां और टाबर लोटा, हांडी और जग लेने छाछ खातर चौधरी री ड्योढ़ी माथे ऊभा होय जावता। आथण पोर चौधरी री चूंतरी माथे गांव री चौपाळ जुड़िया करती। चौधरी होको भरने मुट्टे माथे बैठ जावतो। सै भांत रा लोग आ बैठता। होके री कुरुड़ कुरुड़ रे सागे गांव देस री सुख दुख री बातां होया करती। चौधरी गांव रा गरीब गुरबां रो घणो ख्याल राख्या करतो। जद कदे इलाको अकाळ री चपेट में आ जावतो, तद आपरी बखारी और चारे तूड़ी रे कूपां रो मूंडो खोल देवतो। सगळां रे सुख दुख रो सीरी हो। जरूरतमंद मिनख उम्मीद लेने आवतो और मूंडे पर हांसी लियां पाछो जावतो। लोग चौधरी रे भरोसे आपरी बेटी रो ब्याव मांड देता। वो जीवते जी नानुकर नी करी। आधी रात पछे तांई चौपाळ लागी रहती। जद होको ठंडो पड़ जावतो, तद कारूं कारिंदा खीरा और तंबाकू ओज्योंग टेक लावता। गर्मी रे टैम में धूणी कोनी धुकती, पण सर्दी में सगळां बिचाळे धूणी धुक्या करती। गांव में काम सारू सरकारी हाकम, पटवारी, सिपाही आद आवता, तद लंबरदार री बैठक में रुकता। जाण पिछाण वाळा ही नी, राह बगता बटाऊ भी रातवासो लेवता। संग जणा ने डोल माजणे सारू आवभगत और रोटी खाट मिलती। सूरज भगवान रो रथ जियां घूमे, बियां टैम रो पहियो भी सरकतो रह्यो। लंबरदार आपणी उमर रा 80 फागण देख लिया। आंख्यां और गोडा जवाब दे गया। अब घर में और बारे साहेबराम री चालण लागगी। बीं रो राजनीति करण रो चस्को बधतो गयो। पंचायत रा चुनाव आ गया। चौधरी रे बरजता बरजता वो सरपंच रा चुनाव में खड़े होय गयो। उण रे साम्ही ठाकुर जसवंत सिंह खड़े हो। ईं सूं पहली गांव री पंचायत रो चुनाव सदीव निर्विरोध होया करतो। संग जणा भेळा होईने पंच सरपंच चुण लेवता। सरकार कानी सूं मोटी रकम लेने गांव रे विकास में लगा देवता। जकी चूंतरी माथे आखे गांव री चौपाळ जुड़्या करती, गांव रे विकास री बातां होया करती, अबे बठे पटका पछाड़ी री योजना बणण लागगी। चौधरी रे प्रभाव सूं आधे सूं बत्तो गांव साहेबराम कानी हो, पण गांव तो बट गयो ई। चौधरी कने सगळी बातां पूगती जद सैंगे जणा ने आ ईज समझावतो के मन माठो ना करो, अक दूसरे री बुराई ना काढ़ो, जिके ने जनता चाहेला वो ईज सरपंच बणसी। पण सुणे कुण? सगळा आप चाई करे। जियां जियां चुनाव री तारीख नेड़े आवती गई, बियां बियां खर्चे रा खाड़ बिगड़णा लाग गया। रिपियां रा पणाळा बही गया। छेवट जीत साहेबराम री होई। चुनाव रे सालेक पछे चौधरी बीमार पड़ गयो। घणी दवा दारू करीजी पण सहारो नी आयो। ओक दिन वो सगळा जणा ने भेळा करने बोल्यो के इण दुनिया में कोई कोनी रह्यो, राम रावण सरीखा नी रह्या। सबने ओक न ओक दिन जावणो ही पड़े। म्हैं तो सोरो सुखी जाऊंला, म्हारे जी में एक बात अटकी पड़ी है, जकी थाने कहने जाऊं। बीं पर चालस्यो तो सुख पाओला, खानदान रो नांव ऊंचो रहसी। धरती किसान री माँ होवे, माँ कदेई कोनी बटी सके, वा सगळा बेटा री माँ होवे। जमीन नी होवण सूं भूमिहीण बण जावे। म्हारो औ कैवणो है के जमीन मत बांटजो। समय सारू भेळा नी रह सको, कोई बात कोनी, पण खेती मिळने कस्या, फसल भलाई बांट लीजो। जमीन बांटण री बीमारी चाल रही है। घणे टैम पहली म्हारे कने खेतीबाड़ी अधिकारी आयो, आ बात मने समझाई के छोटा-छोटा जमीन रा टुकड़ा आर्थिक दीठ सूं लाभप्रद नी होवे। आज आपणे कने 300 बीघा जमीन है, जद मोटी गुवाड़ी बाजे। आ ईज जमीन म्हे भाई बांट ल्यां तो 100-100 बीघा पांती आवे। फेरू आपणे टाबरां में बंटती जावे तो छेवट 2-2 बीघा पांती आसी। किसान सूं आपणी औलाद मजूर बण जासी। आपणा ने टाबरां ने पढ़ावणा चाहिजे, जके सूं वे दूजा धंधा कर सके। आपणा बडेरा कैया करता हा के घण जाम्या ऊत जाके घण बरस्या। साहेबराम ने खास तौर सूं ताकीद करूं हूं के यूं सरपंच है, सगळे गांव रो ख्याल राखीजे। आपणे कने आवणियां री डोल मांजणे सारू मदद करजे, सगळां रो भलो करजे, बुरो कदेई मत बिचारजे। केई दिनां पछे चौधरी 82 बरस री उमर लेने देवलोक होई गयो। सगळो गांव दुख मनायो के म्हारो रुखाळो चल्यो गयो। चौधरी री सीख घणा दिनां तांई कोनी मानीजी। गढ़ जेड़ो मकान तीन हिस्सा में बंट गयो। बाखळ में दो भीतां खींचने तीन हिस्सा कर दिया। खेत ई बंट गया। जमीन बंटी जद घणी ले-दे, चकचक हुई। रिश्तेदार भेळा होया, आपस में खींचाताणी हुई। जको घर सगळे इलाके री पंचायती कस्या करतो, अबे दूजा लोग उण घर री पंचायती करण लाग गया। छेवट चौधरी रत्नाराम रो बेटो दुनीराम ई आपरी माँ रे कैवणे सूं कम उपजाऊ और टीबे वाळी जमीन लेवण सारू राजी हुई गयो। जमीन कांई बंटी, मन भी बंट गया। जकी चूंतरी माथे आखो गांव भेळो होया करतो, अबे बठे घरवाळा ई भेळा नी होवे। अबे वा सूनी पड़ी रहवे या उण माथे झाबरियो गंडक पड़्यो रहवे। केई सालां पछे चौधरी री छोरी चंदा रो ब्याव मंड गयो। दिनूगे आथण गीत गाईजे, घर रे रानी आवे, आड़ोसी-पाड़ोसी जरूर आवे। इण मौके परिवार रो बामण तेजाराम आयो। तेजाराम चौधरी रे देवलोक रे बगत आयो हो, बाखळ में भीतां खींची देखने उदास होई गयो। नी बठे घोड़ी हिणहिणावे ही और नी मधुवो बलबलावे हो। भींत रे खूणे में बंधी डागर जरूर अरड़ावे ही। पंडित जी सगळा भाइयां रे घरे गयो, सैंग जणां सूं रामा-स्यामा करी, हालात रो जायजो लियो। आथण पोर में रोटी जीमण बैठक में जा बैठ्यो। केई ताळ तांई ओकलो ई बीड़ी फूंकतो रह्यो, फेर माची पर आडो होय गयो। सामली भींत माथे महात्मा गांधी री तस्वीर टंग री ही। बीं तस्वीर रे तके रतनाराम चौधरी री। तेजाराम सोच में पड़ गयो के इण बापू गांधी देश ने बांटण वाळी बात रो घणो विरोध कस्यो। लोगां ने, नेतावां ने कितरा समझाया, भारत म्हारी माँ है, आपणी सगळां री माँ है, भेळा रेवो। पण जिन्मा सरीखा धर्मांध माणस हित री बात नी सुणी। देश बंट गयो तीन हिस्सा में। लाखों माणस तबाह होई गया, हजारों सुहाग उजड़ गया, घणी उथळ-पाथळ माची। देश ने बांट कांई सुखी होया? चौधरी भी घणा समझाया, जमीन मत बांटजो। बीरे जावतां ई जमीन बंट गी, घर बंट गया अर सागे मन ही बंट गया। थोड़ी ताळ पछे तेजाराम कने दुन्नीराम चिलम भरने बैठ गयो। केई ताळ तांई घर-बार, गांव-गुवाड़ री बातां हुई। दुन्नीराम सगळी कहाणी बंटवारे री सुणाई दी। सुणने तेजाराम बोल्यो, चौधरी री बात पर थे सगळा जणा कोनी चाल्या। घर-जमीन बंट गया, संपत कोनी रही। आ बात सैं सूं माड़ी हुई। ईंट जुड़्यां भींत खड़ी होवे, भींत पड़ी अर डगळिया खिंड्या। मैं थाने कहूं के ओज्यूं भी भेळा होय सको हो। म्हे फंट्योड़ा कीकर भेळा होय सकां हां पंडित जी, म्हारा तो मुसाण ई कोनी मिले, दुन्नीराम बोल्यो। तेजाराम पड़ुत्तर देवतो थको बोल्यो, थारा सगळां रा ओळ-नाळा जद ओक जग्यां गड़्या है, तो मुसाण ई ओक जग्यां रेसी। यूं बड्डे मिनख चौधरी रतनाराम रो बेटो कुआवे। टूटी जेवड़ी ने फेरूं जोड़, बिना गांठ लगायां बट लगाय ने पाछी जोड़। चंदा रो ब्याव है, परिवार बिना ब्याव फूटरो नी लागे। चंदा रतनाराम री पोती नी है, हेतराम अर साबराम री पोती है। यूं म्हारे सागे चाल, मैं सारी बात कर लेस्यूं। ब्याव पर भेळा करणा म्हारे जिम्मे। मैं तो सगळां रो ई साजो बामण हूं। केई ताळ तांई दोनूं जणां में बाथा-झोड़ होयो। दूजे दिन आगे पंडित तेजाराम अर लारे दुन्नीराम आपरे दोनूं काकां रे घरां कानी जावतो दीस्यो।